ನಮಸ್ತೆ ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ. ನಾರಾಯಣ್ಯಂ ದಶಕಃ 58 ದಾವಾಗ್ನಿ ಸಂರಕ್ಷಣಂ ತಥಾ ಋತುವರ್ಣನಂ. ತ್ವಹಿ ವಿಹರಣಲೋಲೆ ಬಾಲಜಾಲೈಃ ಪ್ರಲಂಬಾ ಪ್ರಮಥನ ಸವಿಲಂಬೆ ಧೇನವ ಸ್ವೈರಚಾರಾಃ ತೃಣಕುತುಕ ನಿವಿಷ್ಟಾಃ ದೂರ ದೂರಂ ಚರಂತ್ಯಃ किमपि विपिनमैषी काख्यमीशां बभूः. अनधिगतनिदाघ क्रौर्यवृन्दावनान्तात् बहिरदमुपयाताः काननं धेनवस्ताः तव विरहविषण्णाः ऊष्मलग्रीष्मताप प्रसरविसरदम्भ स्याकुलां स्तम्भमापुः. तदनु सहसहाहैर्दूरमन्विष्य शौरे गलितसरणिमुञ्जा रण्यसञ्जातखेदं पशुकुलमभिवीक्ष्य क्षिप्रमानेतुमारात् त्वयि गतवतिः सर्वतोऽग्निर्जृम्भे. सकलहरति दीप्ते घोरभाङ्कारभीमे शिखिनि विहतमागाः अदग्धग्धा हि वार्ताः अहह भुवनबन्धो पाहि पाहीति सर्वे शरणमुपगतास्त्वां तापहर्तारमेकम्. अलमलमतिभीत्या सर्वतो मीलयध्वं दृशमिति तव वाचा मीलिताक्षेषु तेषु क्वनु दवदहनोऽसौ कुत्र मुञ्जाटवीसा सपदि ववृतिरेते हन्त भाण्डीरदेशे. जय जय तव माया केयमीशेति तेषां नुतिभिरुदितहासो बद्धनानाविलासः पुनरपि विपिनान्ते प्राचरः पाटलादि प्रसवनिकरमात्रा ग्राह्यघर्मानुभावे. त्वहि विमुखमिहोचैः तापभारं वहन्तं तव भजन वदन्तः पङ्कमुच्छोषयन्तं तव भुजवदुदञ्चद् भूरि तेजप्रवाहं तपसमयमनैषीः यामुनेषु स्थलेषु. तदनु जलदजालैः त्वद्मपुस्तुल्यभाभिः विकसदमलविद्योत् पीतवासो विलासैः सकलभुवनभाजां हर्षदां वर्षवेलां क्षितिधरकुहरेषु स्वैरवासी व्यनैषीः. कुहरतलनिविष्टं त्वां गरिष्ठं गिरीन्द्रः शिखिकुलनवकेका काकुभिस्तोत्रकारी स्फुटकुटजकदम्बा स्तोमपुष्पाञ्जलिं च प्रविदधनुभेजे देवगोवर्धनोऽसौ. अथ शरदमुपेतां तां भवद्भक्तचेतः विमलसलिलपूरां मानयन् काननेषु तृणममलवनान्ते चारु सञ्चारयन् गाः पवनपुरपते त्वं देहि मे देहसौख्यम्. सर्वत्र गोविन्दनाम संकीर्तनं गोविन्द गोविन्द. ನಾರಾಯಣಃ ಕಿಲ ಗುರೋ ಭಗವನ್ ನಮಸ್ತೆ. ಧನ್ಯವಾದಗಳು.